14 अगस्त हमने किस तरह मनाई? किसी को पता 14 अगस्त क्या है? कि उसकी गहराई में क्या किया हमारे बच्चों ने? आप भी साथ ही थे, मैं भी साथ ही था। मुंह इनके रंग दिए, झंडी, वो पता नहीं क्या क्या हमने इनको ले दिया। हमारे बच्चों ने हजरत वो गाड़ियों के सिलेंसर निकाल के सारा दिन लोगों के कान खाए ना। क्या ये आजादी है? इस तरह आजादी मनाई जाती है? मैंने हजरत 14 अगस्त क्या है, मैंने सबसे पहले उसको अपने घर से सीखा। 14 अगस्त क्या है? हम गुज्जर हैं, मुहाजिर गुज्जर। मेरे वालिद साहब 1951 में इधर पाकिस्तान पैदा हुए। मेरे ताया अबू वो उधर थे, मेरे दादा अबू ज़ाहिर है वो भी वहाँ से आए थे। तो ज़ाहिर है बचपन था, मुहाजिर हो के आए, पास कुछ भी नहीं था, बड़ी गुर्बत देखी हजरत। तो एक बात जो मैंने बड़ी बार अपने अबू से सुनी, हम जब हुए वालिद साहब वापडा में मुलाजिम हो चुके थे, अल्लाह की बड़ी रहमत थी। ए जी मैंने ये भी लेना है, मैंने वो भी लेना है। पहली बार ना 9th में एवं पता नहीं मैं कितों पढ़ लिया, डॉन कॉर्लस, बड़ा नाम होता था, सर्विस का ब्रांड था ये। मैंने अबू जी से कहा जनाब मैं लेने दे बूट लेने ही है देने। वो ले गए मुझे याद है 1800 या 1900 के बूट आए। तो जब बूट लेके दिए ना अबू ने, अबू जी की आंखों में आंसू आ गए। तो बाप था, मेरे भी दिल को हाथ पड़ा। मैं अबू जी कहते होते मैं नहीं बूट लेंदा है, वापस कर देने। नहीं कहते बूट लेने से मुझे कुछ नहीं हो रहा। मैं क्यों? कहते यार मैंने अपना बचपन याद आ गया। मैंने कहा क्यों? कहते पुत्र तूने तो आज 1800 के बूट लिए ना, जब हम इंडिया से पाकिस्तान मुहाजिर होके आए थे ना, तो हमारी गुर्बत का ये आलम था कि सारा बचपन कभी मैंने शलवार नहीं पहनी थी। माँ कमीज इतनी लंबी सिलवा के देती थी कि हम शलवार का काम भी कमीज से लिया करते थे। ये था हजरत 14 अगस्त। उनकी रूहें भी कब्रों में तड़पती होगी जिन्होंने हिजरत की थी। और कभी ये कभी को बाबा मिल जाए ना यहां बैठा, उसको कहना यार बताओ 14 अगस्त को हुआ क्या क्या था। ये एक फिगर है और लिखने वाला कहता है इससे ऊपर जा सकते हैं, नीचे नहीं आ सकते कभी भी। कहते जब हिजरत हुई ना तो 90,000 मुसलमान औरतों की इज्जत लूटी गई हजरत, 90,000। और वो कहता है इससे ऊपर जा सकते हैं, नीचे नहीं जा सकते। ये है उसका हासिल। डेक लगे हैं, गाने बज रहे हैं, मुंडे नाच रहे हैं हजरत। अगर किसी रक्शे पे कुछ 4 बीबियां बैठी हैं, सब लड़कों ने अपनी बाइकें उसके पीछे लगा रखी हैं। ये था 14 अगस्त, इसलिए लिया था पाकिस्तान। आज किसी सरकारी दफ्तर में चले जाओ, बगैर रिश्वत के काम ही नहीं हो सकता तुम्हारा, इसलिए लिया था पाकिस्तान। वो इतनी गिरावट आई पाकिस्तान में, ठीक है बड़ी बड़ी बुरी कौमें होंगी, लेकिन हमारी गिरावट का यह आलम है कि अल्लाह मुआफ फरमाए कुत्तों का गोश्त भी हमने होटलों में लोगों को खिला दिया। यह है 14 अगस्त, यह है 72 साल बाद पाकिस्तान। और खुदा का वास्ता को होश करो, मैंने यहां से सीखा कि ये एक मुहाजिर का यह आलम है। पता नहीं लोगों पर क्या क्या गुजरी होगी कि गुर्बत का यह आलम था। कहते कभी हमने अपने बचपन में शलवार नहीं पहनी थी। तुम्हारी दादी कमीज इतनी लंबी सलवा के देती थी जिससे शलवार का भी काम चलता था। अबू जी कहते कभी बचपन में हमने पाँव में जूती नहीं पहनी थी। मेरे अबू और बड़े अमीर थे पीछे कश्मीर में। अबू जी बताया करते थे जब हम मुहाजिर होके आए इतनी गुर्बत थी कि जब हमारे घर में दाल पका करती थी ना, तो मैं मजाक के तौर पे अपनी अम्मी को कहा करता था अम्मी जी उनको कच्छा भी ते दियो ना। उन्हें कहना क्यों? ए हुण मैं देश की छाल मार के ते दाल दा दाना कट के ले आना। इतनी गुर्बत देखी इन लोगों ने, किस लिए? हमारा पाकिस्तान। लेकिन आज पाकिस्तान के जो हालात हैं वो सब आपके सामने है। इसलिए मेरे दोस्तों, ये इमरान खान ने ठीक नहीं करना, ये नवाज शरीफ की जिम्मेदारी नहीं है, ये आपकी और मेरी जिम्मेदारी है। ये आपकी और मेरी जिम्मेदारी। छोटी छोटी बातों का ध्यान रखो, इस हार अपना रोल प्ले करो हजरत, अपना रोल प्ले करो। वो बड़ी मशहूर बात है ना कि जब नारे नमरूद जलाई गई ना, तो हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम को आग में फेंकने की बारी आई, तो आग इतनी बड़ी थी, अब वो सोच में पड़ गए आग में फेंके कैसे। आग के तो करीब जा ही कोई नहीं सकता, इतनी बड़ी हमने आग जला ली। क्योंकि शैतान मुजस्सम होकर, मैं मुख्तसर सुनाऊंगा, उसने आकर ना गुलेल मिंजनीक बनाने की जो तकनीक है ना वो उसने नमरूदियों को बताई। मिंजनीक बनाओ, एदे इब्राहिम अलैहिस्सलाम को बना के ना सुटो। तो लिखा है कि जब वो आग जल रही थी ना, तो एक चिड़िया अपनी चूंच में ना पानी ला के ना वो नारे नमरूद पर डाल रही थी
کہ یہ آگ بجھ جائے. کسی سیانے نے پوچھا, او چڑیا, وہ اتنی بڑی آگ تو بجھا لے گی؟ وہ دیکھ تو صحیح آگ کو, یہ تیرا جو تیرا ایک قطرہ ہے یہ کیا معنی رکھتا ہے اس آگ کے لیے, تجھ سے نہیں بجھے گی. تو مولانا روم فرماتے ہیں وہ چڑیا کہتی ہے مجھے بھی پتہ ہے نہیں بجھے گی, لیکن کل بجھانے والوں میں نام تو ہوگا نا. ہاں حضرت, خدا تو دیکھ رہا ہے کہ پاکستان کو لوٹنے والا کون ہے اور پاکستان کا خیر خواہ کون ہے. کیونکہ حضرت مدینہ اور پاکستان بڑا تعلق ہے آپس میں. مدینہ شہر, پاک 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 شہر, پاکستان پاک لوگوں کا شہر, پاک لوگوں کا وطن, پاک لوگوں کا ملک, پاک لوگوں کے رہنے کی بڑی مماثلت ہے اس کو حضرت آپس میں. اور یاد رکھنا حضرت, دیکھنے والے دیکھ رہے ہیں, یہ بس 18 منٹ ہو گئے. کیونکہ 65 کی جب جنگ لگی تھی تو ہم تو سوئے پڑے تھے نا سارے. وہ کہہ کے نکلے تھے جناب سیرے جا کے آج ناشتہ لاہور ہونا ہے. تو یہ نوائے وقت میں خبر چھپی تھی کہ جو مدینہ پاک میں نبی علیہ الصلوۃ والسلام کے معجزہ شریف کے خادم تھے نا, صفائی جو ادھر کرتے تھے, وہ کہتے ہیں کہ نیند آ گئی. تو جب نیند آ گئی تو کیا دیکھتا ہوں کہ نبی علیہ الصلوۃ والسلام نے نا ہتھیار باندھے ہیں, زرہ باندھی ہے آپ نے, ہاتھ میں ہتھیار ہے نبی سے. تو کہتے خواب میں عرض کیا اللہ کے رسول علیہ الصلوۃ والسلام, یہ کیا عالم, زرہ باندھی ہے, ہتھیار آپ نے اٹھا رکھے ہیں, یہ کیا رنگ ہے؟ تو نبی علیہ السلام نے فرمایا ہندوستان نے میرے پاکستان پہ حملہ کر دیا ہے, میں پاکستان کی مدد کے لیے جا رہا ہوں. اسی لیے تو بچہ پڑا ہے, ہم نے تو کوئی کسر نہیں چھوڑی حضرت, ہم نے کوئی کسر نہیں چھوڑی حضرت اس کو ڈبونے میں. یہ تو مدینے والی سرکار کی نگاہ مبارک کا فیض ہے کہ یہ پھر بھی کھڑا ہے حضرت. ہم نے کوئی کسر نہیں چھوڑی ہے, ہم نے کہی. اور جب میں اکثر سنایا کرتا ہوں کہ جب محمد علی جناح رحمۃ اللہ تعالی علیہ کو حکم دیا گیا نا انگلینڈ میں, بڑا خوبصورت واقعہ ہے, میں بس اس کینڈ ہی سناؤں گا کہ جاؤ جا کر پاکستان کے قیام کے لیے کوششیں کرو. 3 گروہ تھے جن سے لڑائی لڑنی تھی, ایک تو ہندو, پھر انگریز, تیسرے اپنے مسلمانوں میں ہی بڑے تھے اس وقت جنہوں نے حضرت بڑی تحریک چلائی پاکستان کے قیام کے خلاف. مسلمان تھے, داڑیاں بھی تھیں, امامے بھی تھے ان کے سروں پہ, خطبے بھی دیتے تھے, واز بھی وہ کہتے تھے, بڑی تحریک چلائی انہوں نے پاکستان کے خلاف. اب تینوں سے لڑنا تھا. تو محمد علی جناح کہتے ہیں کہ میرے دل میں خیال آیا میں کمزور سا آدمی ہوں, میں کس طرح لڑوں گا. تو نبی علیہ الصلوۃ والسلام نے محمد علی جناح رحمۃ اللہ تعالی علیہ کے دل کی بات کو جان لیا. تو حضور نے انگلش ہی میں, حضور تو ساری زبانیں جانتے ہیں نا, آپ نے انگلش میں محمد علی جناح کو کیا کہا, ڈونٹ وری, گھبراؤ نہ, آئی ایم ود یو, میں تیرے نال ہوں. ہاں حضور آج بھی ہمارے ساتھ ہے, اسی لیے تو بچہ پڑا ہے حضرت. ہم نے نہیں کوئی کسر چھوڑی اس کو ڈبونے میں. یہ حضور کا نگاہ فیض ہے کہ یہ اب بھی کھڑا ہے. نہیں حضرت ایس طرح نہ کرو, اللہ سب پہ رحم فرمائے ہے.